अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला रसूलिहिल करीम, अम्मा बाद। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल्लु नफ्सिन ज़ाइक़तुल मौत व इन्नमा तुवफ़्फ़ौना उजूरकुम यौमल क़ियामति फ़मन ज़ुहज़िह अनिन नार व उदख़िलल जन्नत फ़क़द फ़ाज़ व मल हयातुद दुनिया इल्ला मताउल गुरूर। हर नफ्स के मौत जो मज़ो चखणो है, तंहिंखां बाद जेको आई दुनिया में अमल कयईं या उनजो पूरे जो पूरो बदिलो ॾेई में अचींदो। ऐं उहो इंसान कामयाब थी वियो जेको दोज़ख न जहन्नम न बची वियो, अने जन्नत में दाख़िल कयो वियो, उहो इंसान कामयाब। वमल हयातु दुनिया इल्ला मताउल गुरूर। दुनिया जी ज़िंदगी ख़ाली धोखो है। दुनिया जी ज़िंदगी धोखे जे सामान जे सिवा कीअं पढ़नि है। मुहतरम सामईन, इन आयत करीमा में अल्लाह तबारक व तआला हक़ीक़ी अने असल कामयाबी जी वज़ाहत फरमाई है। या ऐं सम्झो था दुनिया में माल और मिल्कियत कमाए लथो, या दुनिया जी कामयाबी हक़ीक़ी अने असल कामयाबी न, बल्कि असल अने हक़ीक़ी कामयाबी उहा आहे जो इंसान दोज़ख न बची वञे, इंसान जहन्नम न बची करे जन्नत में दाख़िल कयो वियो, जन्नत में दाख़िल थी वियो, उन इंसान के असल अने हक़ीक़ी कामयाबी मिली हुई। हक़ीक़ी तौर पर उहो इंसान कामयाब है। मोहतरम सामईन, जहन्नम जे मौज़ू मथे इंशाअल्लाह असां में गुफ्तगू थींदी। जहन्नम हिकिड़ी बुरी जगह है। अल्लाह तबारक व तआला फरमाए, जहन्नम यस्लौनहा फबिअसल मिहाद। वो दोज़ख जंहिंमें उन्हीं खे दाख़िल करे मचींदो, यकीनन वो बुरी आराम का है, यानी बुरी जगह है। मोहतरम सामईन, ज़रा गौर कयो, जिन जगह के बारे में अल्लाह तबारक व तआला पाके ख़बरदार करे तो, जिन जगह के बारे में ख़बर अल्लाह तबारक व तआला दे तो जो फलानी जगह बुरी जगह है, तो सोचो ज़रा जो जगह कितनी बुरी थी सके थी। जिन जगह के बारे में ख़ुद अल्लाह चए तो फबिअसल मिहाद, वो जगह बुरी है, बुरो ठिकाणो है, तो सोचो वो जगह कितनी बुरी थी सके थी, कितनो बुरो ठिकाणो थी सके थो। अड़ी तरह से इंसान जो ये ख़्याल है, तसव्वुर है, सोच है, जो गुनाह कई तो गुनाह जी सज़ा मिली, बस सज़ा ख़त्म थी वेंदी, जान निकिरी वेंदी या चमड़ी मरी वेंदी, ज़िंदगी ख़त्म। दोज़ख जो जेको अज़ाब है, दोज़ख जी जेको सज़ाऊं आहिनि, ए मड़ा हमेशगी अने दाइमी वारी सज़ाऊं आहिनि, यानी हमेशा रहणियूं। या अज़ाब कॾहिं ख़त्म थी वियो न। अल्लाह तबारक व तआला फ़ुक़रो फ़रमाए, कुल्लमा नज़िजत जुलूदुहुम बद्दलनाहुम जुलूदन ग़ैरहा लियज़ूक़ुल अज़ाब। जॾहिं इन हिकिड़ी चमड़ी दुखी वेंदी त ॿई नवी चमड़ी लॻाए अचींदी, तव्हांखे हमेशा बराबरि इन प्रति अज़ाब क़ाइमु रहे, इन खे अज़ाब मिलंदो ज रहे। मोहतरम सामईन, जहन्नम जो अज़ाब आहे हमेशगी वारो अज़ाब है। हाणे जहन्नम जी गुस्से जो कुरो हालत है। अल्लाह तबारक व तआला फरमाए, इज़ा रअतहुम मिन मकानिन बईदिन समिअू लहा तग़य्युज़न व ज़फ़ीरा। जहन्नम जो गुस्सो कितरो है। जिन टाइम जहन्नम उन नाफ़रमाने के लम्हे पंध मां दूर सां ॾिसंदी पई त गज़बनाक थी पई, गुस्सो अचींदो, गुस्से सां जोश मारींदी पई, अने उन जोश अने गुस्से जी आवाज़ नाफ़रमान सुणंदा पिया। ॿिए जगह अल्लाह फरमाए, तकादु तमय्यज़ु मिनल गैज़। अहिड़ो लॻे थो गुस्से सां जहन्नम फाटी पवंदी, अहिड़ो ख़तरनाक गुस्सो। कितरो ख़तरनाक जहन्नम जो गुस्सो है। तकादु तमय्यज़ु मिनल गैज़, अहिड़ो लॻे थो जो जहन्नम गुस्से सां फाटी पवंदी। जहन्नम जो गुस्सो नाफ़रमानी ॾिसी करे थींदो। लम्हे पन मां ॾिसे पई जहन्नम, उन खे त एतिरो गुस्सो थिए थो त जहन्नम में इन नाफ़रमान जा डरी वेंदा त भला उन नाफ़रमान जो अंजाम कोन थींदो। हदीस बयान फरमाया, रावी हदीस हज़रत अब्दुल्लाह इब्न अब्बास रज़ियल्लाहु तआला अन्हु, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाए, यूता बि जहन्नम यौम इज़िन लहा सबऊन अल्फ ज़माम।
मआ कुल्लि अल्फ ज़िमाम मआ कुल्लि ज़िमामिन सबऊन अल्फ मलिकिन यजरूनहा। उन ॾींहुं जहन्नम खे खणाए मचींदी, उन ॾींहुं जहन्नम के मैदान महशर में फ़रिश्ता खणी अचींदा। केतिरा फ़रिश्ता हूंदा जहन्नम के खणे वारा, जहन्नम जी केतिरियूं लगामूं हूंदियूं। अल्लाह जो नबी अलैहिस्सलातु वस्सलाम करो फरमाए सबऊन अल्फ ज़िमामिन, जहन्नम जूं 73,000 लगामूं, मआ कुल्लि ज़िमामिन सबऊन अल्फ मलिकिन, ने हर लगाम मते 73,000 फ़रिश्ता हूंदा। यजरूनहा, जेको जहन्नम के दिसड़िया अचींदा, जेको जहन्नम के जलिया हूंदा या जहन्नम दिसड़िया खणी अचींदा मैदान महशर में। जहन्नम जो गुस्सो बयान कयो, जहन्नम केतिरी गुस्से वारी है। जहन्नम जी गुस्से जी सिफ़त करो आहे, जहन्नम ना फरमानी ॾिसी करे अहिड़ो गुस्सो हूंदो जो जहन्नम फाटी पवंदी गुस्से सां। हिन हदीस मुबारक में हिकिड़ो त जहन्नम जी केतिरी वॾी आहे ई ख़बर पए थी, जहन्नम केतिरी वॾी आहे जंहिंखे 73,000 लगामूं, हर लगाम मथे 73,000 फ़रिश्ता हूंदा। इन सां जहन्नम जो गुस्से जो बि अंदाज़ो थिए थो त हेतिरियूं जहन्नम जी लगामूं, हर लगाम पर 73,000 फ़रिश्ता। अल्लाह अकबर, अल्लाह महफ़ूज़ रखे अहिड़ी बलाना जहन्नम न। मोहतरम सामीन, अहिड़ी तरह सां जहन्नम दुनिया जी क़ैद खाने जी तरह हिकिड़ो क़ैद खानो, गरचे उनजो अज़ाब अलॻि आहे न दुनिया जो अज़ाब अलॻि आहे। अल्लाह तबारक व तआला जहन्नम जी क़ैद खाने जे बारे में फरमाए व इज़ा उल्क़ू मिन्हा मकानन ज़य्यक़न मुक़र्रनीन दअऊ हुनालिका सुबूरा। जॾहिं दोज़ख जे किन तंग नंढी जॻह में ज़ंजीर सां झगड़े करे फिगाए मचींदा त उते मौत खे पुकारींदा। दुनिया में पर जॾहिं इंसान क़ैद में वञे थो त हिकिड़ी जॻह ते इंसान मुतयन थी वञे थो जी हिन जॻह में जे इंसान खे रहणो, हिन 4 दीवारी ना ॿाहिरि न निकिरे अचो। अहिड़ी तरह से आख़िरत में दोज़ख पे हिकिड़ो क़ैद खानो, उनमें ज़ंजीरें सां संगरे सां ॿधी करे उन आग उन जहन्नम में फिगाए मचींदो, जेको एकदमि तंग जॻह आहे, ऊची जॻह आहे। शायदि केतिरी ऊची जॻह जे इंसान हिकिड़ो ॼण में रही सघे, थी सघे त पासो पिन बदिलाए सघे, एतिरी ऊची जॻह थी सघे, उनमें मौत खे पुकारींदो। अल्लाह अकबर, केतिरी ख़तरनाक जॻह आहे जहन्नम। हाणे उन जहन्नम में जर इंसान पुॼी वञे थो, नाफ़रमान डरी वञे थो, उन जहन्नम पुॼी वञे थो त उनखे हाणे क़ैद खाने में कहिड़ो खपे, लिबास खपे, बिस्तर खपे। क़ैद खाने में वञे पर इंसान जा लिबास तब्दील करे मचंदा, पर बिस्तर ॾेई मचंदा क़ैद खाने जा। अचो इहे लिबास बिस्तर सुणे न मौत जहन्नम जी आग जे बारे में कुझु मालूम करियूं। जहन्नम जी आग कहिड़ी ख़तरनाक है। अल्लाह जो नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाइनि दुनिया जी आग न आख़िरत जी आग, दोज़ख जी आग औगण 70% वधारे आहे। 69 औगण 70% आहे दुनिया जी आग न, उहा आग वधारे आहे। दुनिया जी आग अॼु पाण बर्दाश्त नथी थिए, सही नथा सघो दुनिया जी आग, आख़िरत जी आग कीअं बर्दाश्त करे सघंदा। दुनिया जी आग बर्दाश्त करे जी ताक़त ऐं क़ुवत कुदरत न आहे त भला आख़िरत जी आग जेको औगण 70% वधारे हिन आग न, भला उहो कीअं बर्दाश्त थींदी। सिर्फ़ु औगण 70% वधारे न आहे, बल्कि अल्लाह तबारक व तआला इन आग खे वॾी आग चयईं, को मामूली आग न जहन्नम जी। अल्लाह ताला फरमाए अल्लज़ी यसला नारल कुबरा, वो वॾी आग है, वॾी आग। कुबरा सिफ़ात लाते कुबरा सिफ़ात आहिनि, कुबरा सिफ़तनि में अल्लज़ी यसला नारल कुबरा, वो वॾी आग है। केतिरी वॾी है मालूम की केतिरी वॾी है, इन जो अंदाज़ो अगली आयत से लगाई जा। अल्लाह तबारक व तआला फरमाए इन्नहा तरमी बिशर्रिन कल कसर, वो आग चिंगारियूं पतंग फिगाईंदी, अहिड़ा पतंग गोया, अहिड़ो लॻे थी हू पतंग महल आहिनि। यानी उनजी चिंगारियूं उन जहन्नम जी आग जा पतंग आहिनि, उहे महलनि जे बराबरि आहिनि। ऐं वॾी आग केतिरी आहे सोचे सघो था। उनजी सिर्फ़ु चिंगारी यानी पतंग महल जे बराबरि आहिनि, त उहा आग कहिड़ी हूंदी। हीअ आग जो आलम आहे जहन्नम जी आग जो, जी हिकिड़ी त सिफ़तुनि जी कुबरा लाइ में वई आहे, ॿियो औगण 70% वधारे आहे, वरी इन जूं चिंगारियूं महलनि जे बराबरि आहिनि। हाणे इन आग जो आलम करूं थो। हाणे जहन्नमी जो लिबास अल्लाह तबारक व तआला फरमाए फल्लज़ीन कफ़रू कुत्तियत लहुम सियाबु मिन नार, जेको कुफ़्र कयो, अल्लाह जी आयतनि खे जुटलायो, अल्लाह जी नाफ़रमानी कयो, दुनिया में पंहिंजी मनमानी कयो, उन खे जहन्नम में आग जो लिबास पहिरियों मची थो। तसव्वुर कयो आग जो लिबास थी सघे थो।
गौर कयो ज़रा, आग जो लिबास भला कहिड़ो थी सघंदो? अहिड़ो अल्लाह तबारक व तआला आग जो लिबास उन कथा कईंदो, लहुम थियाब मिन नार, आग जो लिबास ॾेई मचींदो उन नाफ़रमानी खे। तंहिंखां बाद इंसानु क़ैद खां जहन्नम जी क़ैद में हले वियो, तंग जॻह आहे, ओची जॻह में रहणो खपंदो, वरी लिबास मथां आग जो पहिराए मचींदो। उहो आग जेको ओगण सिन ते टका वधारे, उन आग जूं चिंगारियूं, टांडा, पतंग महलनि जे बराबरि आहिनि। उहा वॾी आग आहे। हाणे जहन्नम में उन क़ैद में वञण खां बाद बिस्तरे जी ज़रूरत पए थी इंसान खे। बिस्तरो ॾींदो अल्लाह तबारक व तआला, लहुम मिन जहन्नम मिहादु व मिन फौक़िहिम गवाश। अहिड़े माण्हुनि लाइ करे विछाइजो जेको बिस्तरो मिलंदो उहो आग जो हूंदो। ओॾे लाइ करे जेको बिस्तरो मिलंदो, ओॾे जी चीज़, ओॾे जो बिस्तर पर आग जो हूंदो, यानी विछाइजो अने ओॾे जो बॉय आग जा। अल्लाहु अकबर। हर तरफ़ रुॻी आग ही आग ही आग है। कपिड़ो पहिरे पियो थो आग जो, विछाए जी चीज़ को मिले थी त आग जी, ओॾे जी को चीज़ अगरि मिले थी त आग जी। हाणे छत अने फ़र्श जे बारे में कोन ख़्यालु आहे। फरमाई अल्लाह तबारक व तआला, लहुम मिन फौक़िहिम दुललुम मिनन नार व मिन तहतिहिम दुलल। उन मथे आग जी छत, साहिबान आग जी छत, ऐं जेको फ़र्श ज़मीन जिन मथे सुम्हे थो उहो बि आग जी। हर तरफ़ रुॻी आग ई आग इंसान खे नज़र थी। गौर कयो अज़ीज़ो, हिन आग मां बचे जो कहिड़ो तरीक़ा हूंदो, हिन आग न कीअं बचो? हीअ आग पाण बर्दाश्त थींदी जहन्नम जी? दुनिया जी आग बर्दाश्त नथी थिए, पोइ चए त आग जा लिबास, आग जा बिस्तर, आग जो मकान, जॻह पर जेको आहे उहो तंग, उहो आग जंहिंजी चिंगारियूं महलनि जे बराबरि आहिनि। अल्लाहु अकबर। अल्लाह महफ़ूज़ रखे पाण। हाणे इंसान के क़ैद खाने में पुॼी वियो, हर चीज़ मिली हुई, कपिड़ो मिली वियो, बिस्तर मिली वियो, मकान मिली वियो। हाणे इंसान जो टाइम थी वियो खाधे जो, खाधो खपे। खाधे जी ज़रूरत पवंदी न जहन्नम में, जर खाधो मंगदा, वसूक़ु माअन हमीमन फ़क़त्तअ अमआअहुम, अने उन खे हिकिड़ो उकरंदल पाणी पीआराए मचींदो, जंहिंजी वजह सां उहो पाणी उन जे आंदरा तोड़े छॾींदो। कहिड़ी ख़तरनाक सज़ा जो घर आहे जहन्नम। आग में पियो आहे इंसान, तंहिं छतांइ पीते ने खाधे जेको चीज़ूं मिले पियूं उहो बि अहिड़ी गरम, अहिड़ो उकरंदल पाणी जिन इंसान जा आंदरा तोड़े छॾी। तुस्का मिन आइनिन आनिया, उनखे हिकिड़ो उकरंदल पाणी पीआराए मचींदो, गरम पाणी। खाधे जे बारे में अची जो थूअर जो दरख़्त, थूअर जो झाड़, ई गुनहगारनि जो खाधो हूंदो। कई आयतुनि मथे, हादा फल्यज़ूक़ू हमीमुन व ग़स्साक़ इल्ला हमीमुन व ग़स्साक़ा इन्न शजरत ज़क़ूम तआमुल असीम व युस्का मिन माइन सदीद लैस लहुम तआमुन इल्ला मिन ज़री वला तआमुन इल्ला मिन ग़स्लीन। बड़ा हिन आयत में जहन्नमी जे खाधे जो ज़िक्र आहे। अहिड़ो खाधो, कांटेदार कंडे वारो दरख़्त, या अहिड़ो गंदगी वारो खून, गरम पाणी जहन्नमी जो खाधो हूंदो। मोहतरम सामईन करम, अहिड़ी ख़तरनाक सज़ा जी जॻह आहे, भला इंसान सोचे नथो जो बर्दाश्त कीअं थींदा। अल्लाह जी नाफ़रमानी या चंद वक़्ती लज़्ज़त जी ख़ातिर पंहिंजी आख़िरत हमेशह वारी ज़िंदगी बर्बाद करे पियो इंसान। हाणे जॾहिं एॾा बड़ा अज़ाब अची विया, अहिड़ो खाधे जी चीज़ूं, सुम्हे जा, हर तरफ़ रुॻो आग, हर तरफ़ तकलीफ़ मुसीबत, उन वक़्तु इंसान जिन तरफ़ में वही आती मौत मिन कुल्लि मकानि वमा हुव बिमय्यत। इंसान खे अहिड़ो लॻंदो जे हर तरफ़ सां उनखे मौत अची पई, अहिड़ो लॻंदो जे हर तरफ़ सां उनखे मौत नज़र अचंदी, लेकिन वमा हुव बिमय्यत, अल्लाह चए थो मौत नहीं अचे, मौत नहीं थो थिए। ला यमूतु फ़ीहा वला यहया, न मौत है न ज़िंदगी है। ऐं अल्लाह अजीब ज़िंदगी हुते, न मौत है न ज़िंदगी आहे, पूरो हूंदो हुते। इंसान खे हिकिड़ी उमेदु वे, इंसान जी हिकिड़ी ॻाल्हि वे जे इंसान सज़ा मिली वेंदी, चलो सज़ा ख़तमु थी, हाणे छूटो, मरी वेंदो, जान छुटी पई, ख़तमु थी ॻाल्हि, लेकिन मौत न थी अचे करे को। इंसान जी हिकिड़ी उमेदु बि, चलो सज़ा मिलंदी, लेकिन असांजो चमड़ी दुखी करे हिकिड़ो ख़तमु थी वेंदी, लेकिन उहो बि आरज़ू ख़तमु। अल्लाह चई छॾे ला यमूतु फ़ीहा वला यहया, हर तरफ़ मूंखे मौत नज़र अचंदी, लेकिन उते न मौत न ज़िंदगी, मौत जी बि मौत अची वेंदी। हिकिड़ो आहे हाल इंसान जो। ॿियो हीलो, अहुम यस्तरिख़ून फ़ीहा रब्बना अख़रिजना नअमल सालिहा, रोंदा, राड़ कंदा, आवाज़ कंदा, चीखो पुकार कंदा, ऐं अल्लाह
असांखे हिन मां कढ, रब्बना अख़रिजना, असां कढ हिन मां न अमल सालिहा, ताकि असां नेक अमल कयूं। उहो अमल न जेको असां पहले कईंदा हुआसीं, बल्कि हाणे नेक अमल कईंदासीं। अल्लाह चवंदो अवलम नुअम्मिरकुम, क़ुरान खे हिकिड़ी ज़िंदगी न मिले हुई, हिकिड़ी उमिरि न मिले हुई जंहिंमें अगरि ऐं सोचियां हुआ, अगरि तव्हांखे सीधी राह ते हलणो हो त ऐं सोचे पे सघिया थी, पंहिंजो रस्तो बदिले पे सघिया थी, ख़ैर अने भलाई जा कमु करे सघिया थी। अगरि तव्हांखे नसीहत हासिलु करणी वई त ज़रूरु तव्हांखे ॾियल उमिरि मां ज़रूरु नसीहत हासिलु करे सघिया थी, सोचे सघिया थी, लेकिन ऐं न कयां। फमा लिज़ालिमीन मिन नसीर, ज़ालिमी जो त केरु मदद करणी हुई। इंसान खे उम्मीद हुई मौत जी, लेकिन मौत मथे पर अल्लाह ताला चई छॾे वयातिल मौत मिन कुल्लि मकानि वमा हुआ मजीद, मौत नज़र त अचंदी लेकिन मौत अचे नहीं। ला यमूतु फीहा वला यहया, न मौत आहे न ज़िंदगी आहे। इंसान जी आख़िरी उम्मीद शायदि कि अल्लाह रड़ कयूं जो अल्लाह सां कढी करे दुनिया में हिकिड़ो मौक़ो ॾी ॾे, लेकिन अल्लाह ताला कोन चई उते बि कीअं कमु न। अवलम नुअम्मिरकुम, तव्हांखे उमिरि मिले हुई लेकिन ऐं उन में बि नसीहत हासिलु न कयां। इंसान जी वरी ॿई उम्मीद वनादऊ या मालिकु लियक़्ज़ि अलैना रब्बुक, ऐं मालिक जे परवरदिगार खे चओ त असांखे हिन मां कढी छॾे, असांजो मामिलो जी ख़तमु करे छॾे, असांखे मारे छॾे या असांजो मामिलो ख़तमु थी वञे, जान छुटी बि हिन क़यामत हिन जहन्नम न। अल्लाहु अकबर। इंसान उन वक़्तु मौत खे पुकारे पियो, इंसान हलाकत खे तबाही खे पुकारे पियो, जैसा मरी वञो जान छुटी पियो, लेकिन उते न मौत आहे, न हयात आहे, न ज़िंदगी आहे, कुझु न, बसि फ़ज़ूक़ुल अज़ाब जे अज़ाब चखियो पिया, उन अमलनि जे बदिले जेको ऐं दुनिया में अमल कया। इंसान अल्लाह ताला चवनि ला तदउल यौम सुबूरन वाहिदन वदउ सुबूरन कसीरा, अॼु ऐं सिर्फ़ु हिकिड़ी मौत खे न पुकारियो बल्कि कई मौत खे पुकारियो, लेकिन अफ़सोस पुकारे सां कीअं बि इलाजु थिए वारो न आहे, को बि ज़रियो न आहे जहन्नम ॿाहिरि निकिरिजो। अज़ीज़ साथियो मोहतरम सामाइन, इहो जहन्नम जो अज़ाब केतिरो ख़तरनाक अज़ाब आहे जे इंसान लाइ गुनहगार लाइ करे जहन्नम तंग, जहन्नम जो गुस्सो अलंग, कपिड़ो आग जो, बिस्तर उठे लाइ करे आग जो, विछाए लाइ करे बिस्तर मिलंदो आग जो, छत आहे आग जी, हेठां जेको ज़मीन फ़र्श आहे उहा आग जो, खाधो मिलंदो त अहिड़ो कंडे वारो दरख़्त, पीते लाइ पाणी मिले थो अहिड़ो पाणी गरम जी इंसान अगरि पेट में विछड़े त आंदरे खे ॿारे छॾींदो, अहिड़ी तरह सां गंदो खून प्यारे मचींदो इंसान खे हर तरफ़ अहिड़े वक़्त में मौत नज़र अचंदी, लेकिन न मौत आहे, न हयात आहे, न ज़िंदगी आहे। इंसान आवाज़ कंदो, पुकार कंदो जो हिकिड़े पिया अमल जो मौक़ो ॾी ॾे, अल्लाह ताला उहो पंहिंजो उम्मीद इन जी ख़्वाहिश इहे पर रद्द करे छॾींदो। इंसान चले बाक़ी मालिक खे मालिक लियक़्ज़ि अलैना रब्बक, पंहिंजे रब खे चओ त फ़ैसिलो करे छॾे, ॻाल्हि असांजी ख़तमु थी वञे। लेकिन मोहतरम साथियो उन वक़्तु को बि कंहिंजी न सुणे, क़ाल इन्नकुम माकिसून, मालिक चवंदो हिते पिया हुओ ऐं हिते ज रहो हमेशह, ऐं हिते ज रहंदा। इन सां ॿियो कीअं पंहिंजो उन गुनहगार बाने जो इलाजु नी वे, हमेशह हमेशह उन जहन्नम में गुनाह जी सज़ा भुगते न बहितर आहे जे हिन हिन दुनिया में अल्लाह तबारक व तआला जी पास अल्लाह ताला खे सुञाण लियो, अल्लाह ताला जी नाफ़रमानी ने बची करे अल्लाह ने अल्लाह जो रसूल जेको पाण खे रस्तो वताए उन रस्ते में अमल कयूं। रब कायनात सां दुआ अल्लाह तबारक व तआला पमिड़ी खे जहन्नम जी आग न महफ़ूज़ रखे, अल्लाह तबारक व तआला दुनिया जे फितने ना पाके महफूज़ रखे, अल्लाह तबारक व तआला आखिरत में जन्नत जड़ो आला मकाम अता फरमाए। व आखिर दवाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। वस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।